जाग खां रूपो शाही सिंध छो ख़ामोश आहीं। जाग खां रूपो शाही सिंध छो ख़ामोश आहीं। कंहिं बि केटीअ जे कंधी ते अॼु पखी आज़ादु नाहीं। दर्द वेड़नि में रुले थो पर किथे के दाद नाहिनि। अॼु बि अरबनि जूं निगाहूं कींझरनि जी ताड़ में आहिनि। नेण न्याणियुनि जा पुसायल अॼु बि थरई लाड़ में आहिनि। साद बेले जूं सदाऊं को निसोरो ज़हर आहिनि। का सगी जी सुर्त नाहे मोहबतुनि ते कहर आहिनि। रोशनियुनि जा रंग मेरा वहशतुनि में शहर आहिनि। सिंध छो ख़ामोश आहीं ॾिस कराची जे शहर में। सिंध छो ख़ामोश आहीं ॾिस कराची जे शहर में। ज़िंदगी जा रक़्स नाहिनि खून रस्तनि ते रुले थो बेहसी जा अक्स आहिनि। ॼण मदद को खान आयल कंहिं घटी में साह नाहे। ख्वाब कई दर बदर हिन का गुलाबी राह नाहे। सिंध छो ख़ामोश आहीं अॼु बि सोचनि जी सदा में अजरकुनि खे निंड नाहे। खीर थर ख़ामोश आहे हू हरामिन जी बक़ाया पई गुलाबी चेट ताड़े। रोक सिंधूअ ते लॻाए पई कुंवारा खेत साड़े। छो भला बेहोश आहीं सिंध छो ख़ामोश आहीं सिंध छो ख़ामोश आहीं।